जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त अभी संगवारी हो, हमन ह बरी बनात हन, अउ का बरी बनात हन, तेला आप मन ला बताएंगे अभी। तो का बरी हरे? ये हरे तुमा के बरी, जे हमर बारी में फरे रहिस हे, वो भिंडी लगे हे तिहाँ, ते वाला हरे, जेला अभी माँ दोनों लगात हन। अब एकर दाल ला हमन ह बहाए, मशीन में नहीं पिसवाए हन, सील में पीसे हन। काबर सील में पीसे हो, बता? एकर से स्वाद अच्छा रहिथे बरी के। स्वाद अच्छा रहिथे, अउ मशीन में पिसवाबे ना, कभी कभी बिगड़ जाथे, तेकर सेती इही में पीसे हन। तो बहुत दिन बाद बनत हे दरी तुमा बड़ी, ओ दरी बना डरे हन ना? ये साल अउ बनाए हन। अउ साल तक बहुत फरे रहिस तुमा। ये दरी कम हे, के ठन के माँ? चार ठन तुमा खरे। अउ के किलो दार हे? 1.5 किलो दार हे। अउ चार ठन तुमा खरे, सौंक भसरा हे। मगर मोला ना अदौरी बरी के अलावा कहीं नहीं मिठावा। थोड़ा से गला मोटा मोटा लगत मोर। तो संगवारी हो, कमेंट करके बताहू कि आप मन ह बरी बनाथव त नहीं। तुमा बरी हरे भाई। अउ का साग हे? हैं? भिंडी यार, मजा नहीं आवे मोला। खट्टा भिंडी, खट्टा भिंडी। चोरहल देख ले। का चोरात, फल्ली दाना? हाँ। अरे वाह, चलो बेटा हो, चलो नाहू, चलो तो। तो ये का वाला भिंडी, मही वाला हे त का वाला हे? मही म बनत संगवारी हो भिंडी साग, भात चुर गे हे, नहाना हे अउ खाना हे, अतके काम हे ना बेटा हमर मन के। एमन ह तई। हव, चल, चल, निमा, चल, चल, चल। नहा ले सब लइका मन ला, काबर बहुत तंग करही। तो अभी संगवारी हो, हमर घर के सगा मन हा जावत हे। हव, सब्सक्राइबर तको ए, सगा ए। तिहार माने ला रहिस हे मातर, काली तिहार खतम हो गे, तो अपन अपन घर जावत हे। अउ सगा मन वैसे बता देथन, बताए रहेन आप मन ला काली के वीडियो में, दादर के हरे, भेलई दादर के। सिद्धू पटेल जाही, लिमेज जा रहितिस बेटा, सुत गे रे। जाबे सिद्धू। हाँ, सुत गे चंदन लिमेज मन। ठीक, ठीक, आराम से जाहू, आराम से। चल दिस सगा मन। अभी हद्दे देखा, ये पैसा दे हे सगा मन हा, घर नी गे, दुकान जावत रहिस हे। अउ उहू भकालू हा सगा मन गे नी। देखा बेटा। लिमेज बर अउ तोर बर दे चंदन अउ लिमेज बर। देखा के रुपया देखा, ऐसे हाथ में देखा। अरे बाप रे, के रुपया हे? देखा ना, के रुपया हे? ऐसे देखा ना बेटा, हाथ में देखा ना का। चल। हैं? कोनो ल नहीं देवस? कोन ला देबे त? छोटे मम्मी ल देबे? हैं? कोनो ल नहीं दस? दे दू ठन तुहूँ सिक्का। चलो जाओ, जा चल, मम्मी दी तो मला सिक्का दी, जाओ। चलो। होशियार हे संगवारी हो, 70 रुपये धरे हो। हाँ। 4 बजे बर 20 मिनट बाकी हे, अउ किथे ना कि दिवाली के बाद सब अपन अपन काम बूता में लौट गे किके। तो हमरो यहाँ कल मातर तिहार खतम हो गे, अउ काम धाम में हमू मन वापस लौट गे हन। वहाँ पास मोर गाड़ी हे सब्जी वाला, वो हा बिल्कुल तैयार हो गे, सब्जी जोड़ डरे हूँ, बेचे ल जाहूँ। इती बर रेती मंगा हन, ओला भीतरावत हन। अउ काबर, हाँ आ रहा हूँ बेटा। तो काबर लाए हन, कइसे, तेला अंदर जाके बताथन। ये दे, सिद्धू ल मत दे, गंवा डरही हो। तो चलथन संगवारी हो, छत में टांगत हन, अउ काबर टांगत हन तेला ना, वहीं पास जाबो त ज्यादा समझ आही। एक दीप अउ नहीं डाल दे सूती। ये हे दे, प्लास्टर वगैरह नहीं होए हे, एला प्लास्टर करना बहुत जरूरी, काहे कि बहुत दिन हो गए इसने पड़े हे ना, तेखर बर एदे रेती डालत हन। एखर बर रेती अउ ये बाउंड्री भी करना हे। एक परत बेंदरा मन पूरा ईंटा ला समाप्त कर डरे। कहाँ गे हे, का हे ईंटा, कुछ समझ नहीं आए। ईंटा खा डरे, खा डरे। खा डरे हे? नीचे प्लास्टर करही ना। हाँ। तो ये दे जगह बना दे के। हाँ। सांप रहिस हे। सांप रहिस बेटा? हाँ, नागिन। नागिन? तेला कुदारी में कोड़ के मारे हूँ। तैं? हाँ। बड़ा लुट्टू बनाता है बेटा तू। हैं? ओकर केचलू निकले रहिस। केचलू निकले रहिस, केचलू। हाँ। तो संगवारी हो, चंदन बेटा के द्वारा आप मन सुन डरे हो का का हाल चाल हे। नागिन निकले रहिस तेला वो कुदारी में कोड़ के मार डरे। तो ये हे, एला थोड़ा से रचना भी हे, ईंटा वगैरह भी लाना है अभी शाम को। ज़्यादा नहीं लगे, 100-200 लगही। और ये पूरा बाउंड्री है ना, ये जतका प्लास्टर नहीं होए, एला प्लास्टर करना है। यहाँ भी है, ये दे, ये तरफ पूरा ये दे, तो कंप्लीट करना है। अउ मरार मन के लग गे हे, धनिया हे, मेथी हे, मुरई हे, प्याज भाजी हे, भांटा हे, मिर्चा हे, सब लगे। ये दे पूरा बचे हे दे। बाकी अउ जैसे भी काम वगैरह चलही त देखाबो। अउ एक बात, ये जन छत देखत हव, एला हमन ह जीरा गिट्टी मिला के वाटर प्रूफिंग बरोबर करथे ना, एक बार करे ल लगही। काहे कि ये जेन सामने बाउंड्री है ना, पानी भराव के वजह से ना क्रैक होवत हे नीचे के हिस्सा ह, उहू ल हम ह देखाबो आप मन ला। पानी पूरा एदे इहिती आथे, ओमन पूरा भराव हो जाथे, तेमे जीरा गिट्टी के सहायता से थोड़ा से ये करना है। कते तरफ हे? काम चलत हे धका धका दे। ये दे, ये चेर्रा ह नहीं दिखत आप मन ला, ये दे। तो काय संगवारी हो, ये काम जभे हो सकथे जब आदमी चाहिए। आदमी कब होही? जब भैया भाभी मन पूना ल आही। काबर कि जानत हो, मैं तो आड़ी काड़ी करने वाला नो हूँ। मोर ड्यूटी अलग हे। अभी जात हूँ मैं सब्जी बेचे ला। अउ सबो कोई माई पीला भिरे हे, काली जोर मिस्त्री वगैरह आही, लेबर वगैरह आही, तो साथ में रहिके करही। पूना। अरे बाप रे, सिद्धू पटेल लावत का? ये काम संगवारी हो, पूनम पहली चला इसने। गला बैठ गे गा। अरे वाह, सिद्धू पटेल, पैसा मिले हे ना, एकर बुआ मन गाँव के, ओकर सेती काम करत हस ना बेटा। फटाक से ए पार चलथन अउ फटाक से सब्जी बेचे ल जाबो। ये दे, मैं का देखाऊँ कहत रहे हूँ, ये पूरा एमन ह ओदरत, साफ दिखत हे, नहीं दिखत हे, ये दे ओदरत हे, ये पूरा क्रैक आवत, पानी के भराव के कारण हरे। ये दे, हाँ, पूरा चेर्रा हनत हे, वो रिपेयर कराए लगही। अउ ये हमर पड़ोसी मन बैठे हे, लोहारिन दाई फेमस हमर पारा के। ये दीदी बाजू वाला घर के। गाय मन के आए के बेरा हो गे, वो 4 बज गे संगवारी हो। गाय मन आइस मतलब समझ जाओ 4 बज गे कि मोबाइल में के बजे हे, 8 नहीं 12 मिनट बाकी। तो चलथन धीरे बांधे सब्जी बेचे ला। तो संगवारी हो, आज हमर ब्लॉग के दूसरा दिन हरे, अउ कल आप मन देखे हो कि हमर रेती डोहारत रहेन, ऊपर में छत में चढ़ावत रहेन, अउ फाइनली आज काम हा चालू हो गे, अउ ये दीवाल हा हो भी गे, देख सकथो प्लास्टर। अउ दाऊ हा बहुत दिन बाद ये दे मसाला बनात हे। 4 साल बाद। 4 साल बाद, अउ ये कुछ देर के लिए भई हरे भई, काबर कि 4 साल पहिली ना माहिर रहेन मसाला, हमर ठेकेदार ना हमन ला दंदरा डरे रहिस। भले हमन मिस्त्री रहेन संगवारी हो, मगर पूनम काय जेन ठेकेदार के पास रहन ना, सबो काम करय। रेती भी चढ़ावन, मसाला भी बनावन, अउ काम तको करन। तो पूनम एक तरफ से हमन दंदर गे रहे, इहें आए के बाद आराम मिले। तभी ये दे फिर से माल बनाथे 4 साल बाद। हाँ, उहाँ माल कहन मसाला ला। अउ इहाँ मसाला किथे ना? हाँ, इहाँ मसाला। अउ ना, ए का के सेती बनात हे पता हे? काबर कि अनसैया अउ भैया एमन दोनों कोई गे हे ईंटा लाए बर। ये जो दीवाल एदे टूटे टूटे हे ना, एकर बर ईंटा खंगही। सब ईंटा मन एती तेती हो गे हे, नइ हे ईंटा, त एकरे बर कहिके ईंटा लाए ल गे हे। अउ ये दीवाल तो हो गे फाइनली। अउ अभी ओ पार के दीवाल ला करही ना दाऊ? घोला बनाहूँ। हाँ, आवय नहीं अमूल तो। ये दे, ये वाला दीवाल ला करही, पानी अउ डाले लगही का? थोड़ा सूखा लगत दीवाल ह। त ठीक हे संगवारी हो, घोला बनाहूँ, मोला घोला बनाए ल कहत हे। अउ वीडियो ल इही कर लास्ट करबो, काबर कि नया वीडियो भी तब स्टार्ट करबो, आप मन ला देखे ल मिलही ओकर बाद में नया वीडियो। पानी कम रखना है, भरभरा बनाना है का? त ठीक हे संगवारी हो, वीडियो ल इही कर लास्ट करत हन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।